श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तमेकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्यायः सम्प्रपूजये तस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तमेकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो
प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्या यः सम्प्रपूजये तस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तमेकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी
अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तमेकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्या यः सम्प्रपूजये अस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
सर्वदा शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्या यः सम्प्रपूजये तस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। गजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्।
गुणाधिपम् भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्य प्रसिद्धये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्य प्रसिद्धये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।
श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्यायः सम्प्रपूजये अस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो
प्रचोदयात् गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्या यः सम्प्रपूजये तस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। गजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तम्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी
अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीगणेशं महाकायं गौरीपुत्रं विनायकं वन्दे सिद्धिप्रदं देवं सर्वविघ्नविनाशकम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं गौरीनन्दनमीडेऽहं सर्वसिद्धिप्रदायकम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं वन्दे सर्वविघ्नोपशान्तमेकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। गणनाथं जगन्नाथं नागयज्ञोपवीतिनं मूषकवाहनं वन्दे भक्ताभीष्टप्रदायकम्। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सिद्धिबुद्धिप्रदातारं देवदेवं गणाधिपं भक्तवत्सलमीडेऽहं सर्वकार्यप्रसिद्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। ॐ गङ्गणपतये नित्यं भक्त्यायः सम्प्रपूजये अस्य विघ्ना विनश्यन्ति सिद्धिर्भवति शाश्वती। अगजानन पद्मार्कं गजाननं हरनिशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै